मध्यामस्ति नादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी द्युषताम् ॐ कासोऽस्मितां हिरण्यप्राकारामाद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियम् ॐ चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मनेमिं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणोमि ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मी स्वाहा ॐ उपैतु मां देव सखा कीर्तिश्च मणिनाथः प्रादुर्भूतोऽसि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे ॐ क्षुत्पिपासामला ज्येष्ठा लक्ष्मीनाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वां निर्नुद मे गृहात् ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् ॐ मनसा काममाभूतिं वाचा सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्यामयि श्रीः श्रयतां यशः ॐ कर्दमेन वृदा भूतामयि सम्भ्रमकर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् ॐ आभासृजन्तु सिग्धानि चिक्लितवसने गृहे नितदेवी मातरं श्रियं वासय मे कुले ॐ आद्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं च सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह